सुख कौन पावता रो करम ही कैसे बितावता रो। अरे बहुत बुरा हाल भइल बा हो। ससुरा में सुख कौन पावता रो करम ही कैसे बितावता रो। कैसे सुते लुकोरा सटा के बेसी हो चीज खालू देसी हो पियाजी से कहला गवाइलो नैसी हो। नहीं खे लगाओ तो बोला मोहरी हरी लिया रे तो तोरे बनावे कहां से आवेला कटा के सुनो खिया बेला दिन में खीरा बोला मजन जीरा चटका हर जला कमरिया में तेरा बोला मजन जीरा चटका। सातु पिया चन्ना के अपने से बना के कबो कबो रस पियल करा गन्ना के तरी बनल उहे हम तोरी फरमाई जवान मोर रहे चुआई रितेश गौतम रहे छट